May I come in, sir? Come, come. Good evening, sir. Good evening, Yashwant. आओ बैठो। कुछ काम था क्या मेरे से? नहीं, वो, हाँ, नहीं सर, वो। अरे, क्या हाँ नहीं कर रहा है भाई? क्या, सीधा सीधा बताओ ना, क्या बात है? सर, वो मुझे ना 2 दिन की छुट्टी चाहिए था सर, गांव जाना है। अरे यार, फिर वही छुट्टी बोल रहा है यशवंत। पिछले बार भी तू गांव जा रहा हूँ करके 2 दिन का छुट्टी लेके गया था, अब इस बार और छुट्टी ले रहे हो, इतना काम पड़ा हुआ है यहाँ पे। सर, वो एक्चुअली मेरे गांव में ना त्योहार है सर, और वैसे भी आप तो जानते हो मैं कभी त्योहार के लिए झूठ नहीं बोलता सर। अरे यार, तुम लोग के बार बार छुट्टी से मैं परेशान हो गया हूँ। देख यशवंत, ऐसे ही तुमको बार बार छुट्टी नहीं देते रहूंगा मैं। Sir, please sir, only 2 days sir. अरे यार, और तेरा जो काम पेंडिंग है उसे कौन करेगा? देख यशवंत, तुम्हारे पास दो ऑप्शन है, या तो तू जॉब कर ले या तो तू घर चले जा। Your wish. माँ बाप अउ घर परिवार के अलावा एक बॉस ही हे, जेन कभी नहीं चाहे ओकर वर्कर मन के तबीयत खराब होय या कहीं आवे जावे मत। कैसे होही भगवान? सारा पेट भी खराब होथे। रा यार, ये यशवंत ला फोन कर लेथंव, तिहार में आवत कि नहीं आवत हे। हेलो। हाँ, जयराम भाई यशवंत। जयराम भाई। त आवत हस जी तिहार माने बर? अरे नहीं आत हंव यार, छुट्टी नहीं मिलत हे भाई ऑफिस से। भैया भौजी मन ला घलोक बता देबे ना। त तोर बिना कहाँ मजा आही यार भाई। अरे का करबे भाई, नौकरी के सवाल हे यार। हाँ ले ठीक हे भाई, मैं घर में जाके ना भैया भौजी ला बता दूहूँ, त तिहार में नहीं आवत हस। हाँ ले ठीक। साले। थोकन बने लागिस यार साले। जात हंव यशवंत घर जाहूँ, भैया भौजी ल बताहूँ कि यशवंत ए साल नहीं आवत तिहार म। अरे, यशवंत तो उदास बैठा है यार। अरे यशवंत, don't mind यार, चले जाना अपने गांव। सही में sir? Thank you so much sir, thank you, thank you. अरे चले जाना बाबा, चले जाना, इतना नाराज उदास मत बैठ। सर, क्यों ना आप भी हमारे साथ गांव चलते और यही बहाना आपका गांव भी घूमना हो जाएगा और ये भी देख लेते हमारे गांव में त्योहार कैसे मनाते हैं। अरे यार, मैं कहाँ जा पाऊंगा यार, वैसे भी तुमको तो पता है मुझे गांव वगैरह समझ में नहीं आता। ऐसा करना, तू ही चले जा और मेरा कार का चाबी ले जा। और भाई सुन ना, जल्दी आ जाना यार। Thank you, thank you so much sir, बहुत बहुत धन्यवाद सर। अरे जाओ, जाओ, जाओ। भैया, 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 ये भैया, कैसे कोनो नहीं दिखत, कोनो सुनत नहीं हो कहीं? का हो गे रे मटका? कहीं नहीं भैया। ते कैसे हाँक रहा था कुकुर माकड़ बरोबर जी? कुछ नहीं, यशवंत ला फोन लगा रहे हंव। आवत का रे मटका यशवंत तिहार माने बर? नहीं भैया, छुट्टी नहीं मिलत हवय, नहीं आ सकंव कहिस यशवंत। उही ला भैया भौजी ला बता देबे कहिस त बता ला हवय। का हो गे तुमन ला? का गोठियावत हव? कुछु नहीं होय, मटका बता ला रहिसे, यशवंत ला छुट्टी नहीं मिलत ए दरी, तो नहीं आवत तिहार मा। ले ठीक हे भैया, मैं जात हंव। ठीक हे मटका, जा। सब तोरे सेती हरय। मोला काबर चिल्लाथस वो? मेंह का करे हंव? हे भगवान, वो पहिली जमाना ही सही रहिसे, जेमा एक दूसर के मनोबल तो बढ़ावय, अउ आजकल के मन ला देख ले, बीपी हाई करत हे। बने एके संग हरेली तिहार ला मनाबो कहत रहेन, त ओकर सेठ ह मर गे। बने तो कहत हस वो, फेर इसने मुंह ला लटकाए झन बइठे रहना। ऊपर वाला ऊपर भरोसा रख, सब ठीक हो जाही। टर तोर मुख ला। हट। कहाँ हस वो? आबे तो। का होगे? अरे एती ला ना अइसे। जा तेला धर। हल्का से खींच, हल्का से। वाह। अरे देख रे भैया, ज्यादा मत झिक, चिरा-उरा जही। वाह, चिरावन दे ना त, पैसा कमी हे का? हमर गुड्डू अइसे भी शहर म कमावत, तोरे असन थोड़ी झिल्ली धरत हे दिन भर। वाह। अरे यार, घर में फोन लगा के तो बता देथंव। रुक, रुक, फोन आत हे। हेलो, हाँ यशवंत। हेलो भैया, मोला छुट्टी मिल गे। अरे वाह, ये तो बहुत खुशी के बात हरे मोर भाई। गुड्डू के फोन हे का जी? दिखा त, महूँ गोठियाहूँ। रुक ना, महूँ ला बात करन दे। दे ना थोकन। हेलो, हाँ गुड्डू, छुट्टी मिल गे का? आवत हस? हाँ भौजी, काली आ जाहूँ ना। ले आ जल्दी आ, तोर बर ना मैं गुलगुला भजिया बना के रखे हँव। ले ठीक हे, रखत हँव भौजी, काली जल्दी पहुँच जाहूँ। अरे ददा रे, यहाँ का गरजई हे वो? चल ददा चल, झन गाज-वाज गिर जही। रुक रुक, आज तक गिरे हे मोर ऊपर गाज? गाज ह गिरही त ते में रितेश। ए, हव दे, चल चल, अंदर में चल। बैठो। ए दरी भयंकर पानी गिरत हे, धान पानी साल अच्छा होही तइसे लागथे। का निपोर अच्छा होही, अतेक पानी में तो धान सर गे होही, पूरा बूड़ गे होही पानी मन। खेत वेत जाए बर नइ होवय, अउ धान धान करत हस, का निपोर किसानी करबे तें ह? गजब बेइज्जती। वाह, आवत तो हे यशवंत ह, उही करही किसानी ला। यशवंत से ही नांगर जोतवाबे तें ह, अउ का करबे बिचारा ला। अउ इसीलिए भगवान के बहुत बहुत धन्यवाद, जेन ओला छुट्टी मिल गे। हाँ, छुट्टी मिलिस कम से कम। दई, ए साले कइसन मच्छर हो गे हे, रात के नइ सुतन दिही का रे? अगरबत्ती लाओं का? अगरबत्ती? हे भगवान, मैं जिंदगी में नइ सोचे रहेंव कि मच्छर बर घलो अगरबत्ती जलाए लगही। मर, तोरे बर कहत रहेंव, मच्छर अगरबत्ती ला के जला देथंव कहिके। जब वो आत रहा बने, खखोल के चाब देतिस। ले न त, ला दे न त वो। नइ लाओं रे हेरा। संगवारी हो, शादी के बाद मोला आज समझ आइस हे, हीरो अउ हीरोइन के मिले के बाद पिक्चर काबर खतम होथे तेन हा। रंग रंग के झन गोठिया, जल्दी आ। ई तारा उरा लगा खुसर जा कुरिया म, सूत जा, रहे रहिबे ते बाहर म। ये भगवान, क्या जुल्म है। अरे राह रे, रुक रे भैया, मैं हूँ जा। एक काम करता हूँ, क्यों ना मैं भी इसके साथ गांव चले जाता हूँ। साला बार बार छुट्टी लेते रहता है, लड़की वड़की का चक्कर तो नहीं है? अगर गांव गया तो मैं भी गांव चले जाऊंगा और त्योहार भी एंजॉय कर लूंगा। ए यशवंत, रुक तो भाई, मैं भी तेरे साथ चलता हूँ। यशवंत, रुको, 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 मैं भी तुम्हारे साथ चलता हूँ। हाँ, ठीक है सर। चलो। जी, चलिए। आइए सर। चलिए। बैठिए सर, सामने। ठीक है, ठीक है। सावन के बरसा गरज बरसे, तोर सुरता म जोही मोर मन तरसे हो, ले जा लान देबे हो। सावन सावन आगे भादो रे, रुख राई नावे जाए। सावन सावन। चल दई, नहई खोरई होगे, जल्दी जल्दी घर के काम ला करहूँ, गुड्डू आतेच होही। एहा अभीच ले सुते का? ए जी, ए जी। अइसन आलसी डउका घलो का काम के, बेरा कुवत ले सुतना सुतत हे। ए जी, सुन तो। ओहो, बड़ा मुसीबत हे यार। लागथे एक दो बार कोमा म जाए बर पड़ही। साले नींदे पूरा नहीं होवत यार। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। का होगे वो रमसिल्ला? रात दिन चिल्लातेच रहिथस। का मुसीबत कहत रहेस? मुसीबत उसीबत झन कहिबे, ते खुद गे रहेस मोला लाए बर, मैं यहाँ चल के नहीं आया। ते खुद गे रहेस मोला लाए बर, पीपी पोप पोप बजात, समझ गेस? ते मोला काबर आलसी आलसी बोलत हस? आलसी आलसी नहीं किहूँ त का जिम्मेदार नागरिक किहूँ, हैं? बड़े बिहनिया ल बढ़िया धरतेस रापा कुदारी ला, तरिया म धोतेस, त अभी तक ले सुतना सुतत हस। ले न वो चल दुहूँ, कतेक टाइम लगथे नांगर के धोवई हा? वाह, हमर देवर बाबू आतेच होही, ओकर बर गुलगुला भजिया बना के नहीं रखूँ। कोन हे बे सारा अंधरा हो, दिखाई नहीं का? मोरे ऊपर झपाय पड़त हो। तोर आँखी नहीं दिखय का बे? साले कनवा, अतेक बड़ कार आवत तेन हा। अरे यशवंत भाई तैं? अरे मटका भाई तैं? अबे, अबे। ते नहीं आँव कहात रहे बे, अच्छा चूतिया बना हे, कैसे आ गेस? अरे का करबे भाई? अउ ये कोन हे? ये हा मोर सर हरे, अउ सर ये मोर बचपन के दोस्त मटका हरे। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। ये सारा हरे का छुट्टी नहीं होती? बे, चल घर चलबो। चलिए सर, घर चलते हैं। चलिए। चल, चल, आत हन। ए जी, सुन तो। काय? ए बांगा ल मांज देबे तो, जब तक मैं आगी बार के रखत हूँ। ए साले ल भारी पछताथंव गा, कहाँ कहाँ बोल परेंव। काला? तोला चांद तारा तो तोड़ के नहीं दे सकंव कहे हंव, फेर बर्तन ला मांज दूं कहे रहे हंव। एकर मतलब ते मोरे करा मंजवाबे वो। फेर ते बहुत बदल गे हस जी। अच्छा, हमको सिखा रिया है। त किरिम ह सिरा गे कि बोल ना, घुमा फिरा काबर बोलत हस? आइए सर, ये है मेरा घर। भैया, भौजी, भैया, भैया, भौजी। ये तो यशवंत के आवाज कस लगथे। यशवंत आगे का वो? चल, चल, चल। आ रहे हैं सर मेरे भैया भाभी। ठीक है, ठीक है, वेट कर लेते हैं। जी। यार रुक, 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 मैं आरती सजा के आत हूँ। अरे यशवंत भाई, आ गेस? हाँ भैया, पाँव परत हंव गा। खुशी रहा, खुशी रहा। अब ये कोन हे यार, बतावत नहीं हस? ये हा मोर सर हरय भैया। राम राम सर। राम राम, राम राम। अई गुड्डू, आ गेस? हाँ भौजी। बहुत देरी में आत हस। चला गुड्डू, अंदर आ। हाँ, आओ। आइए सर। अउ भैया, रापा कुदारी मन ला धो डरे हस गा? नहीं धोवाय रे भाई। नहीं धोवाय गुड्डू, देखत हे तुही ला, कब आही, कब आही कहिके। कोढ़िया गतर के हा। ले ना, काहीं नहीं होय भौजी, मैं धो देता हूँ। सर, आप बैठिए, मैं आ रहा हूँ। मैं यहाँ बैठ के क्या करूँगा यार यशवंत, मैं भी तुम्हारे साथ चलता हूँ। चल त मोला का हे, चल। चलो। अरे सर, उसको नहीं पकड़ना है। अरे, ये भी तो धोने का है क्या? अरे नहीं सर, वो डंबल है। वो क्या कह रहा था सर? बे। क्या बोल रहे हैं यशवंत? कुछ नहीं सर, वो बारिश आ रहा है, जल्दी चलते हैं, आइए। चलो। जौहर हे रे। चलो, चलो। अउ जुर मिल के सब नाचव गावव, आए हरेली तिहार हे। जुर मिल के सब नाचव गावव, आए हरेली। आइए सर। एकदम निच्चट भोकवा यार तोर सर। ये क्या भोकवा बोल रहा है यार? सर, वो भोकवा मतलब ना हमारे छत्तीसगढ़ी में धीरे चलिए होता है। अच्छा, चलो, चलो। चल, चल सर, उठाओ। ओ तेरी बहन की लग गई। साला भोकवा है। अरे, अरे, आ, आ, आ भाई, आ। अबे साले। चला, आओ, आओ। लाइए सर। अरे यार यशवंत, मेरे को जाना है यार बाथरूम। हाँ, हाँ, ठीक है। तो इसको। हाँ, आ जाइए ना सर। ठीक है, मैं आ रहा हूँ। कहाँ पे जाऊँ? सर, गांव है आपका, जहाँ मर्जी करे वहाँ निकाल दीजिए। ठीक है मटका, आ रहा हूँ मैं ना। हाँ, हाँ। अउ बता भाई, एको झन टूरी मिलिस? अरे बेटा, पथरा ला पीसबे तो मैदा नहीं बन सकय, वइसने मोला पटा लेवय, अइसे पापा के परी पैदा नहीं ले सकय। संगवारी हो, तुमन ला गर्लफ्रेंड ला खुश करे के एकदम आसान से तरीका बताओ। ते का सुनत हस बे? तहीं तो किथस एकदम अखंड सिंगल हूँ कहिके। चल बे, कुछ भी बोलत रहिथस साले। चल घर कोती। यार। चलो। हो गया सर। हो गया, हो गया। अरे यार यशवंत, ये दो डंडे वाला खेल कौन सा है यार? मैंने तो एक ही डंडे वाला खेल खेला है अभी तक। अरे क्या सर, आप भी ना पर्सनल वाली बात बोल देते हो। अरे तो यशवंत, मेरे को भी ये दो डंडा वाला खेल खिलाओ ना यार, आया हूँ तुम्हारे गाँव तो यार। अच्छा, खेलना है सर? हाँ जी। ठीक है ना, आइए, आइए। चलो, चलो। आइए सर। अरे छोटू, थोड़ा सर ला घलो खेलन दे ना यार। दे यार। ले, ले, लीजिए सर, खड़ा हो जाइए। चप्पल निकाल दूं क्या? हाँ, चलेगा। अरे सर, सर। अरे यार, यशवंत, ये दो डंडे वाला खेल नहीं खेलना मेरे को यार। मैं तो पहले ही बोला था सर आपको। बोला मैं, निच्चट भोकवा है कि। चलो, चलो। ए, छोटू, रख लो भाई, रख लो। बस, हवा निकल गई। सब क्या देखना पड़ रहा है? छत्तीसगढ़ के पावन माटी, महिमा जेकर अपार हे। चल बेटा, तोर बारी अब। पार हे। अउ जुर मिल सब नाचव गावव, आए हरेली तिहार हे। जुर मिल के सब अरे, दे मोला दे। चल बे, तैं खेल बे, चल। चल बेटा, तोर बारी आगे खेल। अरे यार, ये क्या नारियल वारियल फेंक रहा है यार? ये कौन सा खेल है भाई? सर, ये नारियल जीत है, जिसका आगे जाएगा ना, जो सबसे ज्यादा आगे फेंकेगा, हाँ, उसको इनाम मिलता है। सर, आपको खेलना है? हाँ, खेलना है भाई मेरे को। ठीक है, चलिए। खिला दे सर। बाबा, एक घाव वो सरो ल फेंकन दे ना। दे ओ भाई। सर, ए दरी तहीं पक्का जीतबे। हाँ भाई मटका। सर, ये आपके बस की बात नहीं है। मैं तो बोले छो निच्चट भोकवा है कि। अरे, चलो सर, चलो। चल। ये रहा सर हमारा गांव और हम छत्तीसगढ़िया लोगों की पहली त्यौहार, जिसे हम लोग पूरे गांव मिल के बहुत ही शानदार मनाते हैं सर। वैसे आपको ये हमारा गांव आके कैसा लगा है सर? सच बताऊं यशवंत, दिल खुश हो गया यार, गांव आके, गांव का माहौल देख के, त्योहार देख के, यहाँ से जाने का मन नहीं कर रहा है। और ये तुम्हारा दोस्त मटका भी बहुत प्यारा है यार, दिल खुश कर दिया। ठीक है सर, चलो अब चलते हैं, पूजा वूजा करेंगे। चलो, चलो। भैया, भौजी, एदे आगेन धोके। पुरखा के करो चिन्हारी, छत्तीसगढ़ मोर महतारी। माटी के पहिली तिहार, मोर माटी के पहिली तिहार। हरेली आगे संगी, हरेली आगे ना, मन हरिया गे जी, हरेली आगे संगी। आइए, बैठिए सर। बैठ सर। बहुत अच्छा भोजन रहा यार यशवंत। वैसे क्या सब्जी था वो? अच्छा, वो जिमी कांदा सब्जी सर। क्या जिमी कांदा यार? छोड़ा, खाए में बढ़िया लगिस ना आप मन ला? बहुत आनंद आ गया। भैया। हाँ। अब हमू मन निकलते हैं, तिहार विहार मना डलेन भैया। तो अभी तो बचे तिहार है जी। ऑफिस में भी बहुत काम है, है ना सर? जाना पड़ेगा भैया, क्योंकि ऑफिस को छोड़ के आया हूँ मैं तो। त्योहार देखने घूमने आया था गाँव को। हाँ ठीक है, तिहार तो हो गया वैसे। हाँ भाभी। हाँ, का होगे? ले हमन निकलत हन फिर। काबर, अतका जल्दी जाहू? हाँ, वो ऑफिस में बहुत सारा काम भी बचे है, इसलिए छोड़ के आ रहे हैं भौजी। हाँ, ले ठीक। ठीक है सर, चलिए। हरेली तिहार, मउहा के झार, बस्ती बांधे बइगा। चल भैया, ले निकलत हन हमन, हाँ, पाँव परत हँव गा। खुशी रह, खुशी रह। चल, जात हँव भौजी। राम राम, राम राम। नमस्ते भाई। मय दे बना रही भाई। और आना सर, अगले साल। हाँ, आ रहा हूँ। चलो भाई, एक मटका।